तो जय जोहार संगवारी हो, आज होवत हे रिकॉर्डिंग डांस। होत रहिस रात कुन भाई, अभी लेट से बोलत हंव मैं हा। और कोन गांव होत तेला तुमला बता देथों, होवत हे मानिकपुर में। जिहां रात भर बोमिया हों मैं हा, अउ बोमिया के बाद थोड़ा से नरिकान बैठे असन लगत हे। अउ ए हरे मानिकपुर के जनता मन हा, ए हरे हमर चाय वाले बाबा पोषण, कहाँ हे? ए दे, ए बेचारा चाय कप ला पोंछ पोंछ के पोषण नाम धरे हे निकर, जे हा सुग्घर अकन ले हमन ला चाय पिया हे। अउ ये जम्मो आयोजक परिवार के भाई मन आप जम्मो झन ला दिखत होही। अउ ये पहली बार मोला सेल्फी कैमरा मिले हे, ए का कथे स्टिक हा, ते भल्ले मजा आथे मोला वीडियो बनाए में। और अभी अभी एक झन कलाकार हा बाँच गे हे बेचारा हा, तेकर प्रस्तुति अभी मंच के माध्यम ले आप जम्मो झन ला देखे ल मिलही। और इसी बीच पहुंच गए कम बाल वाले बाबा जी। ए हरे मनोजवम मारुतुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम। मनोज देवांगन जी रामाटोला से हमारे बीच पधारे हुए हैं। जय जोहार तो कही देगा। अउ मैं पखरम फेंक के मानो तइसे लग गे संगवारी हो। ए माइक वाले मन ला काला बताऊं, कतिक जान के कहाथों, मत बजा और मत कोच कोर कहिके, मानबे नहीं करे निपोर मन ह। राम राम भैया। भैया नहीं कहा है। जय जोहार। ठीक, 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 सब ठीक, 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 ठीक। रुको भैया। हाँ, हाँ। का हो? चुप। जब बताओ, वीडियो बनाओ तो चुपे रहो के। यूट्यूब में है, यूट्यूब में। हाँ, त मैं बीच में मन संग चोरो बरो मसक दे रहे हो संगवारी हो। और रुको, एक झन मिला देते हैं। ये तो पोषण से आप लोग चुके हो। और ये है आज 100 रुपया पुरस्कार जीते हे भाई हा। और ये है मनोज भाई, अध्यक्ष महोदय, ये हरे अध्यक्ष, और ये हरे निकेश भाई, और ये हरे ओम भाई, और ओम जय जगदीश हरे, और ये है एंट्री प्रभारी, कहाँ है हमर शिव? शिव जी। ए, शिव। हाँ, ये हरे एंट्री प्रभारी शिव। और रिकॉर्डिंग डांस के आयोजन आपके गांव में कब से होथे? कुछ बताना चाहू आप? सन 2017 में। 2017 से चालू कोरोना में 4 साल बंद रहिस हे। त तुहरे गांव में कोरोना ज्यादा झपाए रहिस हे, अइसे मोला लगत हे। हाँ, काबर कि अब बंद कर दे रहे होते हिसाब से। और आओ, बहुत सुंदर प्रस्तुति आपके गांव में आज हो हे। आप ला कौन कौन से डांस मन लग रहा मजा आहे? अध्यक्ष भैया ल पूछो गा। अच्छा, हाँ, तो अध्यक्ष महोदय से निवेदन है, कौन कौन से डांस मन ठसा परे हे आप ला? नृत्य डांस ग्रुप भी है एक। ओम, ओम। और एक नंबर ले ले भाई से, नंबर ले ले। एक हावे अपन, सबके नंबर है, बोला थे, लगा RR dance group. हाँ, ठीक, ठीक। ये है अम्बागढ़ चौकी से। हाँ, हाँ। बहुत सुंदर प्रस्तुति अभी होइस हे और हमर संगवारी मन बने रहू अभी आज के कार्यक्रम मजा ही। और इसी बीच डांस देखे बर आए हुए एक काकर कुकुर इतनी जानो, यूट्यूब में देख के बताहू मोला काकर हे। और ए माई लोगिन मन घलो अतरिकन बाँचे हे, बिचारी मन ह। हाँ, ए मन ह एको झन मन सब्सक्राइब नहीं करे, ना लाइक नहीं करे, ना कमेंट नहीं करे, काबर इकर गाँव के वीडियो खेनऊ डाल डरे हो, फिर देखे तक नहीं टूरी मन। देखे हो? हाँ। वाह, तो कमेंट अउ का कथे तिस्ती करहू। अउ ए डहा ए नोनी मन ह, वो पासू में हावे ते कुकुर काकर हरे, बताओ ना। वो भुलकत ते हे। काकर? हाँ, इकर कुकुर हरे, त हिसाब से रखबे बांध के ओला। और अंतिम प्रस्तुति अभी मंच के माध्यम ले बन पड़ही, त मैं अभी बोमियाने वाला हूँ, लेकिन अब्बड़ जान ले इंतजार करवा है, मैं काबर इंतजार नहीं करहूँ। और आज के कार्यक्रम के एदे निर्णायक मन एकदम लकर पकर भिड़े हावे, निर्णय बनात हे, एदे आप देख सकते हो गुरुजी मन ह ओदे। अउ ये रहिस हे आज के हमर कार्यक्रम के मंच, जे बड़ा जोरदार चलत रहिस हे, माइक ला चालू नहीं हो हे। हाँ भी, हाँ। और आइए, आज के कार्यक्रम के अंतिम प्रस्तुति भी बन पड़ही। कुछ क्षण पश्चात आप जम्मो झन के आगू म आवाज में कम कर दे। आज के कार्यक्रम के अंतिम प्रस्तुति बन पड़ना है वनांचल कोड़ी नृत्य डांस ग्रुप युगल। चिलम गोटा रेंगा डोंगा। आप जम्मो झन ला भी गोंडी नृत्य के प्रस्तुति मंच के माध्यम ले देखे बर मिलही। आवा, हमर संस्कृति अउ समृद्धि अउ हमर भारतीय संस्कृति तो नहीं कहा, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला, हमर छत्तीसगढ़ के मूल निवासी आदिवासी मन के संस्कृति दिखाए बर हमर बीच चिलम गोटा रेंगा डोंगरी के कलाकार मन पहुंचे हवय। तो आवा, यही कलाकार मन के माध्यम से आज के कार्यक्रम के अंतिम प्रस्तुति बन पड़ना है अउ आज के कार्यक्रम के समापन होना है। तो चलो संगवारी हो, आप जम्मो झन ला ले चलथन चिलम गोटा के जम्मो कलाकार मन के तीर मा। अउ ये नोनी मन घलो देखे के बिचारी मन हे दे। आखिरी में खखरे बटोर के अतनी पब्लिक बाँचे हे, हमर मन कर ज्यादा कर तो नहीं बाँचे हे। अउ चलो, अउ जम्मो झन के बीच मा मंच के माध्यम ले जोड़े के प्रयास करथन अउ जुड़ाए के प्रयास करथन। अउ रात भर लाइट चला हे, ये दे लाइट वाले बाबा हा, अउ ये हरे डीजे ऑपरेटर मोर भतीजा, अउ कहाँ हे, कहाँ हे? पप्पू मन। हाँ, चलो, लीजिए, आज के अंतिम प्रस्तुति के संग हमन आप जम्मो झन से जोड़े के प्रयास करत हन, गोंडी नृत्य के संग। अउ जनता जनार्दन से निवेदन करत हूँ, बिल्कुल तीर तीर में आके जुरिया जाओ, बैठ जाओ। आप जम्मो झन के बीच में आज के कार्यक्रम के अंतिम प्रस्तुति बन पड़ी अउ हम मंच में चढ़ के हवा, आप देख सकत हो। आइए, हमर बीच बहुत ही शानदार अउ जानदार प्रस्तुति होना है। अउ गेड़ी नृत्य चलही अभी, है ना? अइसा गेड़ी हा हमन कब देखे मिलथे जानथो? हरेली बर। जेला हमन हा पोरा तिहार के बिहान दिन नार के दिन सरोथन, है नी? हाँ, हाँ, सरोथे कथे, गेड़ी सरोथे कथे। तही गेड़ी ला हमन हा सुंदर कर ले देखे बर मिलही। आइए, इही गेड़ी नृत्य के प्रस्तुति मंच के माध्यम ले बन पड़ही अउ आप जम्मो झन ला गेड़ी नृत्य में दिखलाए के प्रयास करहूँ डांस के माध्यम ले। हमर यूट्यूब चैनल में बने रहो अउ सब्सक्राइब करहो, लाइक करहो अउ बेल के घंटी चपकहो अउ भले कमेंट करहो। जय संगवारी हो, हमर बीच प्रस्तुत होए जात हे गेड़ी नृत्य के कार्यक्रम। लीजिए, मंच पर करते हैं सादर, सादर समर्पण। बस्तरहीन मोर संगवारी, बस्तरहीन मोर संगवारी। बस्तरहीन मोर संगवारी। जियो गाबो कर्मा गाबो सुआ अउ ददरिया। जियो गाबो कर्मा गाबो सुआ अउ ददरिया। तक धिन्ना मांदर बाजे सुन ले वो संवरिया। तक धिन्ना मांदर बाजे सुन ले वो संवरिया। एक दिन ताली बजाओ भैया, सब झन से निवेदन है, बिल्कुल थापड़ी बजात रहना है। मैं डायरेक्ट वीडियो बनात हूँ। हाँ, ये तुरंत तत्काल अभी मंझन कुन यूट्यूब में आ जाही। अउ गुरु जी हा हमन ला इसने सदा आशीर्वाद देत रहय। हाँ, सुख दुख में हमला बिल्कुल पठोत रहय अउ अपन दया अउ मया के छांव ला हमर तक पहुंचात रहय। अउ आवो, हाँ, नहीं, बिल्कुल फोटो नहीं खिंचात हे, वीडियो बनत हे, आप मन हा ऐसे जुरिया सकत हो। ये बन गे, बन गे। हाँ, ले, आगे बढ़ो। अउ संगे संग हमर बीच पधारे आज के द्वितीय निर्णायक गुरुजी आदरणीय चंद्रवंशी सर जी के घलो मान अउ सम्मान होना है। तो आयोजक परिवार के भाई मन से निवेदन है, आप मन जुरियावा अउ आदरणीय गुरुजी के श्री चरण में माथ नवा के आदरणीय गुरुजी ला मान सम्मान के संग सुघर मंच ले विदा करे जात हे कि अवइया बछर के सुघर न्योता पठोवत जात हे, गोठिया गोठिया के दे। ये दे सर घलो बड़ सुघर अकन लगत हे, स्मार्ट असन। ये दे। चलो, धरो। ले गुरुजी, अवइया बछर के सुघर न्योता हे अउ ग्राम मानिकपुर के प्यार मया दुलार आप जम्मो झन के पावन चरण म नतमस्तक करत हावन। अउ ये बछर पावन मन सजही संवरही त आपके प्यार मया दुलार हर साल के भांति हमला लइका मन ला मिलत रही, यही आशा विश्वास। हंसइस, गुदगुदइस अउ कार्यक्रम ला गति प्रदान करिस। अउ नागेश भाई, ओला तो मैं कहा था सुंदर, ओला होली पूरा खेल के लाल गुलाल अबीर गुलाल से पूरा सम्मान करो। हकीकत में देवारी नहीं माना। बहुत बहुत धन्यवाद। और यही आशा और विश्वास मैं इस आयोजन समिति को बहुत बहुत कोटिशः धन्यवाद ज्ञापित करना चाहूंगा, जो हर साल इतने बड़े भव्य कार्यक्रम रखते हैं। मैं तहे दिल से शुक्रगुजार हूँ, हार्दिक अभिनंदन करता हूँ। मैं कहना चाहूंगा कि आज इस ग्राम में जो आज की तारीख में जो प्रतियोगिता हुई है, कुल 26 टीमों ने भाग लिया था। सोनम मानसी रिकॉर्डिंग डांस ग्रुप रामाटोला के कलाकार मन ला सादर सम्मानित किया जात हे। 6001 रुपए श्रीमान रूपलाल जी लौतरे के कर कमलों के माध्यम से और पुरस्कार प्राप्त करत हे हमर कलाकार मन हर। और कोटि कोटि धन्यवाद ज्ञापित करत हन संगवारी हो जी, आप अपन अमूल्य समय निकाल के हमर बीच पधारे रहे हो और बड़ सुघर प्रस्तुति प्रदान कर आज द्वितीय स्थान प्राप्त करे हो। उज्जवल भविष्य की कामना के संग पावन मन से जी चंद्रवंशी जी, ग्राम पटेल अश्विनी चंद्रवंशी जी, दाऊ जी और यहाँ पर उपस्थित समस्त मंच पर उपस्थित मेरे काका, दादा, भाई, बहन, समस्त उपस्थित गणमान्य नागरिकगण, मैं सौभाग्यशाली हूँ कि इस मंच पर विगत जब से कार्यक्रम संचालित हो रहा है तब से मुझे यहाँ पर आमंत्रित किया जा रहा है और सहयोग प्रदान किया है, बहुत ही तारीफ काबिल है। और तो संगवारी हो, अभी कार्यक्रम के समापन अभी अभी होइस हे, पुरस्कार वितरण के कार्यक्रम ह सिराइस हे। हाँ। और ए हरे हमर जय जोहार संगवारी हो। पटेल जी हमर गांव के, मानिकपुर के, और ये मिथुन भाई हरे, अब्बड़ दिन के बाद मिथुन भाई सन भेंट मुलाकात होए हे। जे टूरा ह अब्बड़ दिन के बाद मिले हे, ओदे स्मार्ट बन के आए हे, हाँ, कहाँ के हीरो टाइप के लगत हे। और हीरो टाइप के लगत हे। हाँ। और आज के कार्यक्रम के समापन इही बेरा ल होत हे। हमन तो गुलाल में अलकरहा पोथा गए न, देख सकत हो निकेश ला, ओम ला घलो, ओमन कम पोथा हे, अउ मैं भांगड़ टाइप के पोथा रहूँ। अभी पोंसे हूँ, अभी पोंसे हूँ मैं, हाँ। त चलो संगवारी हो, आज के कार्यक्रम ला इकर समापन करथन। और मानिकपुर के जनता जनार्दन से निवेदन करत हूँ, बड़ सुघर वीडियो बने हावे, त आप जम्मो झन लाइक करहू, सब्सक्राइब करहू और शेयर करहू और कमेंट करके बताहू कतका मजा आइस रिकॉर्डिंग डांस। हर हर महादेव। हर हर महादेव, हर हर भोला। और आप जम्मो झन ला देवारी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। गाड़ा गाड़ा बधाई। और जिमी का मद्दा ला दबा के खाहू, आप जम्मो झन से निवेदन है। और मही हाँ, और मही नी मिलत होही त हमर घर से संपर्क कर सकत हो। मोर नंबर हा एदे नीचे डहान रेंगत हावे, आप जम्मो झन देख सकत हो। नीचे का कोती मोर नंबर में फोन लगा लू, आप जम्मो झन के घर में टिपिन टिपिन मही पहुँच जाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद।